हाँ भैया, आज आई जा रउआ सबके एगो हम बिहार पर कविता लिखले बानी कि बिहार में का हो रहल बा, बिहार के स्थिति कैसन बा आज के डेट में। यही के संदर्भ में हम भोजपुरी में एगो कविता लिखले बानी। आ उहे कविता रउआ सबके हम पेश कर रहल बानी, सुनी जा रउआ सब। होता रहजनी रोज निर्बल लाचार बा, होता रहजनी रोज निर्बल लाचार बा, आ कहस नीतीश जी बिहार में बहार बा। होता रहजनी रोज निर्बल लाचार बा, आ कहस नीतीश की बिहार में बहार बा। आगे सुनी जा। सुन के तोहार बात जिया हमार जरे, आ आके कबो देखता गरीबवन के घरे। दो जून के रोटी के पड़ल बा लाला, आ ऑफिस में तोहरा मलाई माराला। ये मर्द तोहार तो नौवा के हाल बा, राजा से कहलस कि गांव खुशहाल बा। घर घर में बहुत अब दूधे के धार बा, आ कहस नीतीश की बिहार में बहार बा। आगे सुनी आगे की स्थिति। चौक चौराहे पर गर्दन कटात बा, अतना खुलम खुला इजा जौन बातन अपराध हो रहल बटे। चौक चौराहे पर गर्दन कटात बा, बिना कसूर के घुरहुआ पिटात बा। सुने प्रशासन ना बात कमजोर के, ताके ला ऐसे की पी जाई घोर के। शासन से रखल उम्मीदें बेकार बा, आ कहस नीतीश की बिहार में बहार बा। आगे देखी बिहार के करनी। गुंडा मवालिन के बोलत तूती, प्राण बाटे संकट में बाहर के सूती। भैया पहले आदमी खेत खलिहान में बड़ा प्रेम से सुतत रहन, शौक से सुतत रहन, कौनो भय ना रहे, कौनो डर ना रहे। लेकिन आज घर से बाहर रात में निकलल कितना संकट पूर्ण हो गई बा, और वह सब खुदे अंदाज लगावत हो जा। तो गुंडा मवालिन के बोलता तूती, प्राण बाटे संकट में बाहर के सूती। कुकुरो डेरा के लुकाइल बा खोप में, कुकुरो डेरा के लुकाइल बा खोप में। सड़हवा निडर होके चरता रोप में, लूचा लफंगल लोग लूटत लहार बा। आ कहस नीतीश की बिहार में बहार बा। यह बिहार में बहार बा भैया, और वो समझ जा। आगे देखें। बाढ़ या सुखाड़ में राहत के नाम पर आ पड़ल बा लूट सरकारी गोदाम पर। बाढ़ या सुखाड़ में राहत के नाम पर पड़ल बालूट सरकारी गोदाम पर, आ मिलत गरीब के बा एको न दाना। तब कैसे खाली हो जाता खजाना, यही पर तोहरा करे के विचार बा। आ कहस नीतीश की बिहार में बहार बा। आखिरी में सुनी जा। मरे किसान नेता काटेलन चानी, मरे किसान नेता काटेलन चानी। या गढ़ के सुनावस विकास के कहानी। जानता है भीड़ मुड़ जब तक ले दम बा, आ जोड़िह चुनाव में तू हाथ इका कम बा। जनता के चारा का सब कुछ तोहार बा, आ कहस नीतीश जी बिहार में बहार बा। तो ये हमनी के बिहार में बहार बा भैया। यही बहार के नाम पर हमनी के जौन बातन जिए के बाटे या मरे के बाटे। प्रेम से बोली जा, जय बिहार।